کارگل میں جب مجھے یہ پتا چلا کہ ہمارے بہادر سپاہی یہ دہائی دیتے رہے کہ ان دور افتادہ چوٹیوں پر خوراک لیکن اسلحہ تو بھجوائیں، وہ فوجی جنہیں اس جنگ کے پیچھے اصل عزائم کا پتہ ہی نہیں تھا، لیکن آج تو انہوں نے بالکل جس کو کہتے ہیں نا فلڈ گیٹس کھول دیے۔ ہم چاہتے ہیں بلوچستان ایک آزاد ریاست ہو۔ نمستے دوستو، جے ہند، کیسے ہو گائز؟ ویری وارم ویلکم ٹو ہندوستان اسپیشل چینل۔ کل بلوچستان کے کوئٹہ میں اپوزیشن نے ایک جلسہ کیا جس میں نواز شریف نے ایک بار پھر پاکستانی آرمی کی دھچیاں اڑا کے رکھ دی۔ اس جلسے میں اویس نورانی نے بھی فری بلوچستان کا نعرہ لگایا۔ نواز شریف نے فوج پر ایک بار پھر سے اٹیک کر دیا۔ نواز شریف نے پاکستانی آرمی کی پول کھولتے ہوئے کہا کہ ہمارے جوانوں کو کرگل یدھ میں کھانا اور اسلحہ نہیں پہنچایا گیا، یہ فوج کی بہت بڑی ناکامی تھی۔ نواز شریف نے آرمی چیف باجوہ کو سبق سکھانے کی بھی بات کہی۔ اس پر پاکستانی میڈیا میں ہڑکمپ مچ گیا۔ آج کی ویڈیو میں محمد ملک نے یہ بتایا کہ پاکستان کی تاریخ میں ایسی سپیچ پہلے کبھی نہیں ہوئی۔ آج کی ویڈیو میں محمد ملک اور اس کے پینل نے اور کیا کہا، سو گائز لیٹس سٹارٹ دس ویری انٹرسٹنگ ویڈیو۔ کارگل میں ہمارے سینکڑوں جاں بازوں کو شہید کروانے اور دنیا بھر میں پاکستان کو رسوا کرنے کا فیصلہ فوج کا نہیں تھا، چند مفاد پرست جرنیلوں کا تھا۔ ان لوگوں نے صرف فوج کے داری کو نہیں بلکہ ملک و قوم کو ایک ایسی جگہ جنگ میں جھونک دیا کوئی فائدہ حاصل ہو ہی نہیں سکتا تھا۔ وہ لمحہ میرے لیے انتہائی تکلیف دہ تھا جب مجھے یہ پتا چلا کہ ہمارے بہادر سپاہی یہ دہائی دیتے رہے کہ ان دور افتادہ چوٹیوں پر خوراک نہیں لیکن اسلحہ تو بھجوائیں۔ وہ فوجی جنہیں اس جنگ کے پیچھے اصل عزائم کا پتہ ہی نہیں تھا، جنہیں ملک و قوم کی سربلندی کے نام پر محاذ پر بھیجا گیا تھا، جانوں کے نذرانے دیتے رہے، لیکن ملک و قوم کو کیا حاصل ہوا؟ کارگل آپریشن کے پیچھے وہی کردار تھے جنہوں نے اپنے ان گھناؤنے جرائم پر پردہ ڈالنے اور سزاؤں سے بچنے کے لیے 12 اکتوبر 1999 کو بغاوت کی اور مارشل لاء نافذ کیا۔ یہ پرویز مشرف اور اس کے چند ساتھی تھے جنہوں نے فوج کے ادارے کو اپنے مذموم مقاصد کے لیے استعمال کیا بلکہ بدنام کیا۔ انہی لوگوں نے بلوچستان اور سندھ میں ہمارے فضائی اڈے غیروں کے ہاتھوں میں گروی رکھے۔ آپ جانتے ہیں جہاں سے ڈرون اڑتے تھے۔ انہی لوگوں نے 12 مئی کراچی اور لال مسجد اسلام آباد جیسے قتل عام کروائے۔ ہمارے غیرت مند بلوچ بھائیوں اور بہنوں کی محرومیوں کے ذمہ دار بھی یہی لوگ ہیں۔ آج تمام سوالوں کے جواب فوج کو نہیں، جنرل قمر جاوید باجوہ کو دینے ہیں، جنرل فیض حمید کو دینے ہیں۔ جنرل باجوہ صاحب، آپ کو 2018 الیکشن میں پاکستان کی تاریخ کی سب سے بڑی دھاندلی اور عوام کے مینڈیٹ کی چوری کا حساب دینا ہے۔ جنرل باجوہ صاحب، آپ کو ارکان پارلیمنٹ کی ہارس ٹریڈنگ کا حساب دینا ہے۔ اور جنرل باجوہ صاحب، آپ کو آئین اور قانون کی دھجیاں بکھیرتے ہوئے عمران نیازی کو عوامی مینڈیٹ کے خلاف وزیر اعظم بنانے کا حساب دینا ہے۔ دوسروں پر کیچڑ اچھالنا تمہیں احتساب سے نہیں بچا سکے گا عمران خان۔ یہ ٹی وی پر بڑکے مارنا اور دھمکیاں دینا تمہیں نہیں بچا سکے گا۔ ڈاکو، لٹیرے اور غاصب، ان لوگوں سے آپ کو نجات دلانی ہے۔
हम चाहते हैं बलूचिस्तान एक आजाद रियासत हो। नवाज शरीफ साहब हैज़ आउटडन हिमसेल्फ। जो पिछली तकरीर उन्होंने की थी उसमें बड़ी 2-3 उन्होंने बातें की थी, लेकिन आज तो उन्होंने बिल्कुल जिसको कहते हैं ना फ्लड गेट्स खोल दिए और पूरी एक चार्जशीट पढ़ दी। वो भी मैं आपसे शेयर करूँगा। आई विश हम सुना सकते, उनको डायरेक्टली सुना नहीं सकते, कानूनी पाबंदियाँ हैं, लेकिन सवालात काफ़ी उठ गए। एक चीज़ बड़ा क्लियर आ गया है कि स्ट्रैटेजी नज़र ये आ रही है कि इतना प्रेशर क्रिएट कर दें कि या तो अफसरान आर्मी चीफ के ख़िलाफ़ हो जाएं, या आर्मी चीफ प्राइम मिनिस्टर के ख़िलाफ़ हो जाएं, या प्राइम मिनिस्टर सबके ख़िलाफ़ हो जाए और पूरा निज़ाम धड़म से नीचे आए। कुछ भी हो, लेकिन कोई ना कोई जो प्रेजेंट स्टेटस को है, चाहे सही या गलत तरीका ख़त्म होना चाहिए। बड़ी एक अलार्मिंग सिचुएशन है, टेम्परेचर बहुत बढ़ गया है सियासी तकरीरों का। और आज जब नवाज शरीफ साहब ने तकरीर दी तो वेरी इंटरेस्टिंगली उन्होंने फ़ौज के जवानों और अफसरों को मुखातिब किया, फिर उन्होंने ब्यूरोक्रेसी को मुखातिब किया। और मुझे वो याद आ गए दिन जब इमरान खान ख़ुद कंटेनर के ऊपर खड़े होकर सिविल नाफरमानी का ऐलान कर रहे थे और वो जला रहे थे बिल, और कहते हैं ना वो गोज़ अराउंड कम्स अराउंड। शायद उन्हीं की किताब से एक लीफ लिया उन्होंने। लेकिन ये जो एक नया रविश चल पड़ी है और अंडर सच ट्राई सर्कमस्टांसेस, सिक्योरिटी इश्यूज़ भी हैं, सब कुछ है, फ़ौज के साथ डायरेक्ट एंड बाय नेमिंग एंड शेमिंग जिसको अंग्रेज़ी में कहते हैं, ये चीज़ कहाँ जाके रुकेगी? नवाज शरीफ साहब की स्ट्रैटेजी की डिस्परेशन समझ आती है, उनकी तो कमर दीवार के साथ लगी हुई है, लेकिन क्या गवर्नमेंट इसको सही तरीके से हैंडल कर रही, नहीं कर रही? कहाँ पे जाके बात रुकेंगी? रेड लाइंस जो रोज़ क्रॉस हो रही हैं। आज बलूचिस्तान में एक इनसिग्निफिकेंट अवैस नूरानी साहब, एक बड़े बाप के बेटे हैं, उन्होंने भी खड़े होकर आज़ाद बलूचिस्तान का नारा लगा दिया। अगरचे वो एक्सप्लेनेशन में आपको भी बताता हूँ आएगी कि वो इस जाविये से बात कर रहे थे कि लोगों को राय की आज़ादी नहीं है, वो नहीं है, बट वर्ड्स वी हैव टू बी वेरी केयरफुल। खैर बहुत सी बातें आज नवाज शरीफ साहब ने, मुझे याद है लास्ट स्पीच जब की थी तो उसमें 2-3 बातें की। ऑब्वियसली तसल्ली नहीं हुई अभी। आज इट वॉज अ वेरी वेल क्राफ्टेड। आज उन्होंने कहा तमाम सवालों के जवाब फ़ौज को नहीं, जनरल कमर जावेद बाजवा को देने हैं, जनरल फैज़ हमीद को देने हैं। बाजवा साहब, आपको 2018 के इलेक्शन में तारीख़ में सबसे बड़ी धांधली और वहाँ के मैंडेट की चोरी का हिसाब देना है। आपको काले पार्लियामेंट की हॉर्स ट्रेडिंग का हिसाब देना है। आपको आइन और कानून की धज्जियाँ बिखेरते हुए इमरान नियाज़ी को अवामी मैंडेट के ख़िलाफ़ वज़ीर-ए-आज़म बनाने का हिसाब देना है। एंड देन ऑन एंड ऑन एंड ऑन। फिर बड़ा सीरियस चार्ज उन्होंने लगाया DGI के ऊपर। उन्होंने कहा जनरल साहब, आपको जवाब देना है कि आपने एक हाजिर सर्विस जज के घर जाकर आइन और कानून के ख़िलाफ़ फ़ैसला करने के लिए क्यों दबाव डाला? पर मुझे ये बताओ आप, 2-3 बातें। ये एक पॉलिटिकल पार्टी का दूसरी पॉलिटिकल पार्टी पे अटैक नहीं है। ये 3 टाइम फॉर्मर प्राइम मिनिस्टर हैं जो सिटिंग आर्मी चीफ, सिटिंग DGI और इंस्टीट्यूशन को डायरेक्टली क्लॉबर कर रहे हैं और चीज़ों में। उन्होंने आज बात करते करते कारगिल का हवाला देते हुए भी कहा कि जी वो वहाँ पे लोग भूखे थे, चले भूखा नहीं, उनको असला तो पहुँचाना चाहिए था, जो इंडियन नैरेटिव पहले चलता था। और मैं कहीं जैसे मैं जनरल एजाज अवान को कहीं सुन रहा था तो उन्होंने कोट किया कि जी नसीम ज़हरा की बुक से कोट किया कि उसमें नसीम ने लिखा हुआ है कि इन्होंने ही जब फाइट चल रही थी कारगिल की तो इन्होंने ब्रजेश मिश्रा को पैगाम भेजा था प्राइम मिनिस्टर के लिए कि मैं आई टेक माई एरेंट ऑफिसर्स टू टास्क। तो हिस्ट्री तो दोनों तरफ चलती है। क्या ये इतना सिंपल मामला है कि जैसे मुशर्रफ कहते हैं कि हमें बोलना नहीं चाहिए, बात नहीं करनी चाहिए, क्योंकि जिसमें आप अपनी सबसे स्ट्रॉन्ग इंस्टीट्यूशन जो है वाइटल है बहुत चीज़ों से, वी आर स्टिल एट वॉर, हमारा टेररिज्म चल रहा है, सब कुछ चल रहा है, कि बिल्कुल इग्नोर कर देना चाहिए? इज़ दैट वाइज? देखिए, इग्नोर तो आप नहीं कर सकते, इसलिए क्योंकि पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़ की बहुत बड़ी एक वोटर बेस है, कई 1 करोड़ से ज़्यादा है, जो अगर आप धांधली शुदा इलेक्शंस भी इनको कहें फिर भी एक वोटर बेस तो है, सपोर्टर भी है जो पंजाब में मौजूद है। और ये सबसे मेरे ख्याल में एक अहम पहलू इसका यही है कि जो बातें पश्तून इलाकों में की जाती थी, जो बलूचिस्तान में की जाती थी, जिसका अक्कासी आपको आज के जलसे में भी नज़र आई थी, वो एक मेन स्ट्रीम पंजाबी पॉलिटिशियन वो बातें कह रहे हैं, खुल के कह रहे हैं। और चाहे हम दिखा ना सके या ना दिखा सके, रद्द अमल तो आता है। चाहे वज़ीर-ए-आज़म इमरान खान अगले दिन किसी खिताब में उसके एक पॉइंट का जवाब देने की कोशिश करे, छुपानी इसलिए नहीं चाहिए क्योंकि उनका ज़ाहिर 3 बार वज़ीर-ए-आज़म रह चुके हैं, उनका एक वोटर बेस है। चाहे आप टेलीविज़न पे उनको सेंसर भी करें, या जैसे शिबली फराज साहब आज कह रहे थे कि एक गौर होगी कि इस पर कोई कार्रवाई होगी या नहीं, इट डज़न्ट मैटर।